भोजपुरिया समाज के प्रणाम आदाब। रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज आ रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। साहेबगंज में अपराध थमे के नाम नइखे लेत। एक बार फिर गोली के आवाज़ से साहेबगंज दहल गईल। बीएफए के माई स्थान के लगे बाइक पर सवार अपराधी दिन दहाड़े पुष्कर कुमार के गोली से छलनी कर दिहलक। पुष्कर इलाज खातिर मेडिकल ले जाए के दौरान रास्ता में दम तोड़ दिहलन। कानून के डर से बेपरवाह अपराधी लोग पुष्कर के 5 गो गोली मरलस। पुष्कर माधोपुर हजारी गांव के राकेश कुमार सिंह के एकलौता बेटा रहस। पुलिस घटनास्थल से 5 गो खोखा बरामद कैलस ह। सूचना पर एसडीपीओ सरैया कुमार चंदन पहुँचलन आ अगल बगल के सीसीटीवी फुटेज खंगाल दिहलन। उ कहलन कि जल्दी अपराधी के पकड़ लिहल जाई। साहेबगंज का नाम है करीब 12:30 बजे एक लड़का जिनका नाम पुष्कर कुमार है, जो माधव हजारी गाँव के रहने वाले हैं, उनको अज्ञात अपराधियों द्वारा गोली मार दी गई। उनको जख्मी हालत में पुलिस के द्वारा फलाने भर्ती कराया गया है। हम लोग घटनास्थल पहुँच करके हम लोग सीसीटीवी कैमरे का जांच कर रहे हैं और जो भी मानवीय और तकनीकी सूचना है हम लोग सामना कर रहे हैं और जल्द ही हम लोग अपराधियों को पकड़ेंगे। रउआ सभे नारायणी न्यूज़ के लाइक करी, सब्सक्राइब करी।